नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरुवज्रसत्त्वाय, मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें चाहिँ झी धार्मिक ज्याझ्वः चाहिँ सुरु याये। म्हिगः चाहिँ झी गुरुपिनि उपादेयता महत्त्व हला, उकिं नं चाहिँ वज्रयान महायानय् चाहिँ गुरुपिनियो चाहिँ गुलि महत्त्व दु धइगु चाहिँ छगू हिसाबं प्रवचन हे जुल, धर्मदेशनाय् चाहिँ वया। झी न्यना बिज्याःपिं, न्यना सुना, न्यना ला स्वयाच्वनादीपिं, गुलिसियां चाहिँ आखुन चाहिँ झी मिलारेपायो चाहिँ बाखं कना, अप्वःसे चाहिँ यःताय्‌कल का। तसकं न्ह्याइपु च्वं धकाः धइगु चाहिँ व्यक्त यात। अले अन चाहिँ झी सिद्धयो खँ कना, आः प्रवचन थें खना। आः प्रवचन धकाः धइगु चाहिँ मुक्कं चाहिँ धार्मिक चाहिँ ज्या जुल। गुलिसियां चाहिँ उलि इच्छा, इन्ट्रेस्ट, इच्छा मरुपिं नं दय्‌यः का। हला, आः चाहिँ बाखं थें उखुन्हु थें जाः चाहिँ बाखं चाहिँ अयो वसा ज्यू धइगु चाहिँ अयो इच्छा याइ। आः झी चाहिँ थ्व चाहिँ बाखं, आः चाहिँ झीसं प्रस्तुत यानागु बाखं ला चाहिँ धार्मिक बाखं हे चाहिँ जुल, धर्म सम्बन्धी बाखं। कोरोना चाहिँ वयाच्वं, लकडाउन जुयाः चाहिँ छेँय् छेँय् चाहिँ सुलाच्वनेमाःबलय् न्हिच्छिं चाहिँ अथें सुंक च्वनाच्वन ला सिक्क म्हाइपु च्वं। अथे जुयाः निंतिं आः गुलिसियां छु यानाच्वनी, गुलिसियां च्वनी, थ्व अवसरय् चाहिँ न्ह्यागुसां धर्मकथा न्यनेगु चाहिँ इच्छा याःगुलिं चाहिँ झीसं चाहिँ थ्व कनाच्वनागु चाहिँ जुल। आः गुलिसियां चाहिँ थ्व हे चाहिँ दौरानय् मेमे हालाः चाहिँ मे प्रस्तुति यानाच्वंपिं दुसा गुलिसियां बाखं कनाच्वंगु दु। आः थुके चाहिँ थथे चाहिँ बांलाःगु चाहिँ जक न्यने, न्ह्याइपु च्वं जक न्यने धकाः चाहिँ धायेबलय् झी चाहिँ छु जूगु धाःसा, झी अथे जक चाहिँ इच्छा जुल ला झी कहानी न्यने थें, फिल्मयो चाहिँ कहानी न्यनाः चाहिँ आनन्द काये थें अथे जक चाहिँ जूगु का। झीके चाहिँ धार्मिक रस दइ मखु। अथे जुयाः निंतिं आः झीयो प्रस्तुति छु धाःसा धर्मयो बाखं हे नापं नापं उके दुने चाहिँ शिक्षा छु दु हला, व नं चाहिँ झी अवश्य चाहिँ थुइकेमाः। मखुसा ला चाहिँ कहानी बाखं चाहिँ जक न्यनाः न्ह्याइपुकेगु धकाः चाहिँ धायेबलय् उखुन्हु मिलारेपायो चाहिँ बाखलय् वःगु दु। अष्टलोक धर्म। न्ह्याइपुकेथाय् जुइगु, आनन्द कायेथाय् जुइगु, थःत चाहिँ छुं प्राप्त जुइथाय् चाहिँ जुइगु। अष्टलोक धर्म भवचक्रं मुक्त जुयाः निर्वाणया लागि बाधा अड्चन धकाः ला वसपोलं धयाबिज्याःगु दु। हानं चाहिँ उकेसं विश्वय् तकसिनं चाहिँ अय् अय् चाहिँ तसकं तःधं चाहिँ विपद, भय, त्रास चाहिँ वातावरण वइच्वन। नेपालय् जकं चाहिँ उलि तःधं मवःनि का। विश्वय् वयाच्वंगुलिं झी सकसिनं स्यू। विश्व चाहिँ गयो गयो आपत चाहिँ जुयाः गयो चाहिँ दुःख कष्ट चाहिँ जुयाच्वन। अयो चाहिँ दुःख कष्ट हला, आः उखुन्हु इटालीय् चाहिँ झीसं चाहिँ खँ न्यना, वासः यानाच्वंपिं चाहिँ डाक्टर निम्ह थिपु, इमिसं चाहिँ मेपिनिगु चाहिँ सेवा यायां यायां चाहिँ थःगु जीवन हे पाना, निम्हं चाहिँ मदयावन, गुलि न्ववाः मछिंगु खँ। हानं चाहिँ अथे हे चाहिँ इटालीय् छगू परिवारय् चाहिँ न्याम्ह खुम्ह चाहिँ फुक्क हे परिवार चाहिँ मदयावन। छम्ह बुराम्ह जक बचय् जूबलय् फुक्क हे परिवार मन्त, आपालं चाहिँ धनाढ्य ध्यबा दुम्ह परिवार सुं हे क्वय्‌पिं मरुबलय् व नं आत्महत्या यानाः चाहिँ मदयावन। गुलि दुःख, गुलि पीर परे जुल। अथे परे जुयाच्वंगु दु। उकिं मेपिन्त चाहिँ दुःख पीर परे जुयाच्वंबलय् झी अथे आनन्द जक काये, न्ह्याइपुके रस जक चाहिँ ताय्‌के धाल ला झी बुद्धिस्ट हे मखु। मेपिनि अन गयो गयो चाहिँ अयो दुःख परे जुयाच्वंगु दु। झी चाहिँ कहानी थें न्यना, कथा न्यना, न्ह्याइपुक चाहिँ जुइ, मे न्यने अथे जुल ला झी चाहिँ पूर्ण रूपं बुद्ध धर्मय् विपरीत जुल। उकिं छुं नं छु इमित चाहिँ झीसं सहानुभूति क्यनेमाः। उकेसं महायान धर्म धइगु ला चाहिँ करुणाया चाहिँ बाः वयाच्वं, करुणामय, करुणाया खानि धकाः चाहिँ धाः। थ्वयाबलय् चाहिँ झीसं छु यायेमाः धाःसा, न्हिच्छि न्हिच्छि खः, छुं भचा चाहिँ आनन्द नं वइगु चाहिँ नाप नापं धर्मया रस कायेमाः। अथे जुयाः चाहिँ झी चाहिँ श्रावक यानया गुरुमांपिं, भन्तेपिन्सं नं चाहिँ न्ह्याःसां धर्मया शिक्षा बियाच्वन हला। व नं चाहिँ तसकं चाहिँ बांलाःगु खँ जुल। उकिं चाहिँ झीसं नं झीगु चाहिँ बुद्ध जीवन नं चाहिँ मखु ला, थ्व चाहिँ न्ह्याःसां भगवान बुद्धया बोधिसत्व अवदानया चाहिँ जन्मकथा नं कने, व नं कने। अले उकी छु दु? धर्मया सार नं चाहिँ थुइकेगु चाहिँ झीसं प्रयास यायेमाः। अथे जुल जक झी लकडाउन चाहिँ जुयाः दुने च्वनेगु छुं सार उत्पत्ति जुल का। मखुसा चाहिँ कथा जक न्यनाः, कहानी कनाः, आनन्द जक काये, रस जक काये न्ह्याइपुक धाल धाःसा मेगु बाखं न्यनेगु थुकिं छुं मपात। अथे जुयाः चाहिँ वया चाहिँ खँयात थुइकाः उखुन्हु हे चाहिँ मिलारप्पा गुरुया सन्दर्भय् वःगु खः। गुरुया महत्त्वया विषयलय् या चाहिँ झीसं प्रवचन थें धर्मदेशना कनागु जुल का। हला, व नं का। आः चाहिँ थुके चाहिँ दुहां वने, म्हिगः चाहिँ झी क्वमचाःगु जुल। आः म्हिगः चाहिँ झीसं गुरु मदय्‌क कं हे मगाः। गुरुयात चाहिँ तःधंगु महत्त्व बियातःगु दु महायान धर्मय्, वज्रयान धर्मय्। गुरुयात लय्‌ताय्‌काः, गुरुयात प्रसन्न यानाः, गुरुयात सेवा सुसार यानाः, गुरुया चाहिँ मार्गनिर्देशनय् चाहिँ वनीम्हय्‌सिनं याकनं हे बोधिसत्वया भूमि लाभ याइ धकाः चाहिँ झीत चाहिँ कनातःगु चाहिँ दु। अले गुरु धइम्ह चाहिँ झीसं चाहिँ गुरु चाहिँ सेवन यानाच्वनागु झीत यक्व हे फाइदा दु। गुरुं चाहिँ नरकय् वनेगु दुर्गतिया चाहिँ लँपु चाहिँ झीत चाहिँ तिनाबी, दुर्गतिय् वंक चाहिँ वने म्वाःक चाहिँ झीत चाहिँ धर्मदेशना अथे यानाः चाहिँ झीत चाहिँ बियातःगु कारणं यानाः चाहिँ गुरु सेवन यानाच्वंपिं गुबलें चाहिँ दुर्गतिइ लाइ मखु। गुरुया चाहिँ सेवन यानाच्वंपिं, गुरुयात चाहिँ नालाः गुरुया निर्देशनय् ज्या यानाच्वंपिं महायान धर्मय् चाहिँ विरक्त जुइ मखु। महायान धर्मय् चाहिँ झीत थाकु जाइ मखु, निराश भावना वइ मखु। कल्पों कल्प तक चाहिँ यानाः तिनि बुद्धत्व प्राप्त जुइ, थ्व धर्म नं जिं यानाः खइ ला, याउँक अःपुक चाहिँ निर्वाण जुयावने, यो चाहिँ विचार वःपिन्त गुरुपिं सेवन यानाच्वंपिन्सं इमिसं आत्मबल बल्लाइ। उलिमछि जगत सत्त्वपिन्त हित जुइ, उद्धार जुइ, छाय् जिं मयाये, यो चाहिँ आत्मबल बल्लाइ यानाः दशपारमिता पूवंके फइ। अथें तुं चाहिँ गुरु सेवन यानाच्वंपिं मारया बसय् लाइ मखु। मार धइम्हय्‌सिया बुद्ध धर्म चाहिँ अध्ययन अभ्यास यानाच्वनीपिं सिक्क हे चाहिँ मयः। छाय्‌धाःसा संसारय् च्वंपिं फुक्क हे प्राणी उयो बसय् दयेमा धकाः धयो उयो सोचाइ अथे। अथे जुयाः मारं चाहिँ अनेक लोभ चाहिँ क्यनाः ख्याच्वः बियाः गथे याःसा चाहिँ महायान धर्मय् अग्रसर जुयाः चाहिँ न्ह्याः वनाच्वंम्ह बोधिसत्व वा अनेक चाहिँ कुलपुत्र कुलपुत्रीपिनियो चित्त चाहिँ निराश जुयाः महायान धर्मय् श्रद्धा मदइ, महायान धर्मय् विरक्त जुइ, अयो प्रयास यानाच्वनीयो। उकिं गुरुपिन्सं अयो फुक्क हे चाहिँ थुइकाः निर्देशन बियातयो जुयाः अयोपिन्त चाहिँ नं महायान धर्मय् विरक्त जुइ मखु। हला, अले चाहिँ मारयो चाहिँ प्रलोभनय् लाइ मखु धकाः चाहिँ म्हिगः चाहिँ झी उकथं चाहिँ वयेगु जुल। अले गु थ्व चाहिँ झीसं कना वयाच्वनागु गुरुयो पति थ्व विषयलय् च्वया बिज्याःम्ह नं मिलारेपाया चाहिँ तःधंम्ह शिष्य का। प्यंगः थां मध्ये छगःम्ह हे गम्पोपा। अन चाहिँ च्वया बिज्याःगु सद्धर्म चिन्तामणि रत्नालंकार, मोक्ष रत्नालंकार धयो चाहिँ सफुलिं हे कनाच्वनागु खः। उकिं मिलारेपालिसे स्वापू नं दु। अथे जुयाः चाहिँ गुरुयो चाहिँ तःधंगु चाहिँ भूमिका अथे दु, महत्त्व चाहिँ दु। अथे जुयाः गुरुपिन्त चाहिँ थन गुरु धइपिं अथे जुयाः चाहिँ छु ले धाल धाःसा मार्ग निर्देशक खः। लँपु क्यना बिज्याइम्ह, धर्मय्, धर्मयो चाहिँ बारे गथे न्ह्याःवनेगु, गथे अभ्यास यायेगु, अयो बारे चाहिँ माःगु निर्देशन थुकथं थुकथं चाहिँ यायेगु, थयो चाहिँ जुल ला थथे जुइगु, चित्तय् खिन्न भाव वल ला चाहिँ थथे यायेगु, चित्तय् चाहिँ सहनशीलता सह याये मफुत ला थथे यायेगु, ध्यान च्वनेबलय् चाहिँ थथे यायेगु, ध्यान च्वनेबलय् चाहिँ चित्त चाहिँ चञ्चल जुयाः चित्त विक्षेप जुइबलय् चाहिँ एकाग्रता चाहिँ थुकथं यायेगु, ध्यानय् चाहिँ थयो थयो प्रकारयो बाधा वयेय, आलसीपन वयेय, निद्रा धयो चाहिँ वयेय, कौसिद्य धयो वयेय, अयो वयेय, थयो थयो वल धाःसा चाहिँ थुकथं चाहिँ निवारण यायेमाः धकाः चाहिँ फुक्क चाहिँ निर्देशन बीम्ह गुरु मार्ग निर्देशक क्यनीम्ह। गुबलें गुबलें झी छकः निकः तसकं चाहिँ थःम्हं मस्यूगु अनकन्तार यक्व हे चाहिँ तापाक सुं चाहिँ छगू थासय् वनेमाःगु दइ। सुं व्यक्ति नापलाः वनेगु अथवा द्यःथाय् वनेगु, छुं चाहिँ छगू थाय् वनेमाःगु दइ। अले व थाय्‌या बारे थःम्हं चाहिँ बांलाक सी मखु। गन वनेगु, गुकथं थासं वनेगु, गुलि वनेमाः, गन गन जुना वनेमाः, लँय् लँय् चाहिँ गयो गयो चाहिँ वइ, अयो चाहिँ झीसं सी मखु जुयाच्वन। वन ला माल थःयो चाहिँ जीवनय्। अले अथे जुइबलय् मार्गनिर्देशन, व थाय् तक चाहिँ वनेगु बारे बांलाक चाहिँ स्यूम्ह व्यक्ति हं उइके न्यनेकने यानाः मवन। व कने सःम्ह धाल धाःसा झी थःगु हे तालं ज्यू वने सः सः अन थाय् तक ला अन हे खः वइका, निसुइके नं चाहिँ न्यने न्यने म्वाः धकाः चाहिँ झी चाहिँ गुबलें गुबलें अथे यानाः चाहिँ झी वने यः। अथे वनेबलय् चाहिँ झीत चाहिँ थन चाहिँ छु जुइ धाल धाःसा अथे चाहिँ लँ बांलाक मस्यू। अथे जुयाः चाहिँ वनेमाःगु छथाय्, लाः वंगु छथाय् अथे जुइ यः। ला, धायेत्यंगु चाहिँ छु धाल धाःसा लँ मसिल धाःसा खास्ति वनेमाःगु स्वयम्भुइ लानाच्वने यः। थःयो चाहिँ ई व्यर्थ नं सितिं वन, न्यना मवंबलय् लँ बांलाक स्यूम्हय्‌सिके। मखुथाय् चाहिँ लाः वन, हानं मेहनत यानाः अन थ्यंक वनेमाल। अथे तुं जीवनय् धर्मया विषयलय् अन चाहिँ स्यनेकने याइम्ह गुरुयात संगत मरुपिं नं अथे हे चाहिँ मखुथाय् लाः वने यः। तसकं चाहिँ सम्भावना। अले गुलें गुलें ला चाहिँ व हे थासय् चाहिँ थ्यंसां खः ला मखु ला, हानं मखु धकाः लिहां वइ, हानं वनाच्वनी, हानं खः ला मखु ला, अलमल चाहिँ जुइ यः। हला, थः मखुथाय् चाहिँ लाः वनेगु, अलमल चाहिँ जू वनेगु, व हे थासय् निकः स्वकः चाहिँ चाःहिल मालाच्वनीगु, अयो चाहिँ लानाः ठ्याक्क व चाहिँ थाय् नापलाकाः नाप चाहिँ मलानाच्वने यः, झीयो चाहिँ अर्थ यः। अथें तुं जीवनय् नं चाहिँ मार्गदर्शक जुयाबिज्याःपिं गुरुपिं संगत मन्त लायेगु, धर्मया बारे चाहिँ निर्देशन यानाः बांलाक कने फुपिं चाहिँ गुरुपिं चाहिँ झीसं सेवन यानाः मवन लायेगु। मखु थासय् लाये यः धाःगु। झी चाहिँ बुद्ध धर्मय् अभ्यास यानाच्वंपिं ठ्याक्क अथे अथे थें च्वं, तर मेमेगु धर्मय् लाः वने यः। तसकं चाहिँ होश यायेमाः, सिक्क अलमल जुइ यः। मेमेगु धर्म अथे थें च्वंगुलिं चाहिँ तःक्यं वनेगु सम्भावना। अनेक चाहिँ तैर्थिक धर्म धइगु चाहिँ दु। साधुतय्‌गु धर्म, फकिरतय्‌गु धर्म, गयो गयो धर्म, गुलिं गुलिं अभ्यास ला बुद्ध धर्मय् वइगु चाहिँ खँ लिसे नं ज्वला। अथे थें चाहिँ च्वं। अले चाहिँ सुइके नं न्यने मरुम्ह, छलफल याये मरुम्ह, गुरु चाहिँ सेवन मरुम्ह, भन्तेपिं चाहिँ संगत मरुम्ह, भिक्षु भिक्षुणीपिं मेपिं स्यनेकने सःपिं चाहिँ संगत मरुम्ह, इमि तसकं भुलवश इमिसं चाहिँ व हे चाहिँ तैर्थिक धर्म झीयो थें चाहिँ च्वं, अयो चाहिँ यक्व हे दु। बुद्ध धर्म व अथे हे खः। छुं पाउ मखु। अथे हे खः। आमके धयातःगु नं थथे हे खः, उके धयातःगु नं थथे हे खः धकाः धइगु ठ्याक्क चाहिँ ज्वनाः छुं हे पाउ मखु, व याःसां अथे हे खः, व याःसां अथे हे खः धकाः मज्जां उके लानावनी। तर चाहिँ अनयो चाहिँ अन्तर फरक ला यक्व हे दु। चाइ मखु, सी मखु, लिपा चाहिँ थःयो चाहिँ उके चाहिँ धर्मय् ससं ससं 5, 6, दसौं वर्ष वनी। अले अन्त्यय् तिनि चाहिँ चाया वइ, ए हे, यक्व हे अन्तर दु खनी, यक्व हे पाउ खनी का। 10 वर्ष ला उइ मेहनत सितिं वन, लद्दाप जुयाः चाहिँ मखुथाय् लाः वनी थें। हला? न्हापा थुके आः गथे यानाः चाहिँ लाः वनी धाःसा यक्व हे चाहिँ सम्भावना दु का। थुके चाहिँ झी वेदान्तय् वेदयो खँय् ब्रह्मसूत्र धइगु चाहिँ छगू व्यास धइम्ह चाहिँ ऋषिं च्वया थकूगु। हला, व्यास धइम्ह चाहिँ ऋषिं च्वया थकूगु ब्रह्मसूत्रय् हेय चाहिँ त्याग यायेमाःगु प्यंगू विषयलय् चाहिँ च्वयातःगु खँ दु। हेय आदि चतुष्टय। उके ब्वनाच्वंपिं, उके सय्‌काच्वंपिं ला गुलिसिनं ला चाहिँ चतुरार्य सत्य व थ्व थ्व प्यंगू हे ला सेम हे ज्वरया ला खः नि। हिन्दू धर्मय् वनाच्वंपिन्सं सेम हे ज्वरा। भगवान बुद्धं चाहिँ दुःख सत्य, दुःख समुदय सत्य, दुःख निरोध सत्य, दुःख निरोधागामी प्रतिपदा मार्ग सत्य, दुःख दु, दुःखया कारण दु। हला, थ्व चाहिँ कारण दु, फुक्क हे चाहिँ झीसं मदय्का छ्वये फु, निरोध याये फु। उकिया लँपु धकाः कनाबिया। थुकी नं अथे हे प्यंगू हे चाहिँ वइच्वंगु दु, थ्व दु, थ्व चाहिँ निरोध जुयावनी, मदय्के फु। थुइत चाहिँ थुकथं याये धकाः चाहिँ अथे वयाच्वंगु थ्व ब्रह्मसूत्रय् वयाच्वंगु। ब्रह्म चाहिँ थ्व हिन्दू धर्मया व्याख्या याना कइपिन्सं ला थथे हे कनी हो। सेम हे तपाईंहरू जस्तै चाहिँ त्यही सेम त हो नि। बुद्ध भगवानले यहीँबाट चाहिँ लिनुभएको चाहिँ चतुरार्य सत्य चाहिँ अथे हे यो। अन वंम्ह ला अलमलय् जुइ। तर चाहिँ उकिया अन्तर चतुरार्य सत्य अत्यन्तै फरक, अर्कै भिन्नता। थुकिया बारे झी रिम्पोछे जुया बिज्याःम्ह गुरु श्रीधर शमशेर राणा वसपोलं बोधि धइगु चाहिँ थःगु सफू भाग 5 य् स्पष्ट हे व्याख्या याना बिज्याःगु दु। भुले जुइ यः नि, तसकं भुले जुइ यः, अथे अथे हे च्वं। मस्यूपिन्सं अथे हे धाइ। अले अभ्यास उकी नं चाहिँ अथे हे खः धकाः वनी, थःगु चाहिँ ई सितिं वनी। अथें तुं मेगु थासय् नं चाहिँ दु, यक्व हे थासय् झी बांलाक अध्ययन मरुपिं, गुरु संगत मरुपिं अथे हे धाइ। बुद्ध धर्मय् नं मेपिन्त उपकार यायेमाः धइगु हे खः। मेपिन्त चाहिँ मब्यूगु खराब याये मज्यू धइगु हे खः। मेगुलिं नं अथे हे नं खः नि, क्रिश्चियन धर्मय् नं अथे हे खः, ओम शान्ति नं अथे हे खः। खालि संसारय् दु फुक्क हे धर्म चाहिँ सेम ज्वला अथे हे खः, छुं जक हे पाउ मरु धकाः चाहिँ अथे हे। उकिं यानाः झीत अलमल जुइ जूगु सम्भावना यक्व हे दु। तसकं होश यायेमाः। उकिं सःस्यूपिं धर्मय् अभ्यास यानाच्वंपिं इमिके चाहिँ अनुभवीपिन्के न्यनेमाः। व धइगु हे छु धाःसा कल्याण मित्र गुरुपिनिगु संगति हे यायेमाः। अथे जुयानिंतिं व थाय् जक मखु, मेगु थासय् नं दु थ्व अलमल जुइगु। हानं चाहिँ ब्राह्मणवादीपिन्सं सनातन धर्म इमिसं चाहिँ धाइ, इमिसं यस्तै चाहिँ तपाईँहरूको धर्म र हाम्रो चाहिँ जोडा जोडा नै हो। तपाईँहरूको चाहिँ आत्मा हुँदैन, आत्मा हुँदैन भनेर मान्नुहुन्छ, अपरिवर्तनशील, आत्मा चाहिँ परिवर्तनशील, नित्य छैन भनेर मान्नुहुन्छ। हाम्रो चाहिँ आत्मा नित्य मानिन्छ। जिमिसं चाहिँ आत्मायात नित्य, स्थिर व धकाः चाहिँ माने याना, छिकपिन्सं परिवर्तन धकाः चाहिँ माने यानातल। आखिर व हे खः। इमि चाहिँ नं बांलाक हानं बांलाक धथिक चाहिँ सीके मफुपिं बुद्ध धर्मया भ्रिभ्रि अध्ययन यानाच्वंपिं अय्‌पिन्सं अथे धाइ। बलदेव उपाध्याय धकाः चाहिँ धइम्ह चाहिँ ब्राह्मण छम्ह दु, काशी विद्वान खः, बुद्ध धर्मय् नं यक्व हे चाहिँ सय्‌काच्वंम्ह खः। वं चाहिँ च्वयातःगु सफुतिइ हे लास्टय् अथे हे तयातल तिनि। छिकपिन्सं चाहिँ बुद्ध धर्मय् चाहिँ आत्मायात परिवर्तनशील, हिलाच्वनी धकाः मानय् यानातइ, जिमिसं चाहिँ नित्य सार धकाः मानय् यानातइ। आः छिकपिन्सं आलय विज्ञान धाल, जिमिसं चाहिँ शाश्वत ध्रुव आत्मा धया। उलि जक खँ पाःगु खः, छुं हे मपाः। अले चाहिँ बांलाक मस्यूपिं, धर्मय् चाहिँ अध्ययनय् चाहिँ नकतिनि चाहिँ दुहां वःपिं, बांलाक संगत मरुपिं, गुरु सेवक, गुरु चाहिँ संगत मरुपिन्त ला सिक्क हे अलमल जुइ। अथे हे खः धाः, व हे ला खः धाः धकाः। अले व धर्मय्, इमिगुली धर्मय् लिनाच्वनी, अभ्यास इमिगुली चाहिँ ब्वाँय् जुयाच्वनी, अले झीगु ई सितिं वन। अथे जुयानिंतिं गुरु संगत थथे चाहिँ लँ क्यनीम्ह, लँया बारे चाहिँ थथे थथे व्याख्या यानाः चाहिँ लँय् चाहिँ झी वनेमाःथाय् चाहिँ गन थाय् तक चाहिँ वने फु चाहिँ बांलाक स्यूम्ह लँ उइके चाहिँ मन्यंसे वन ला लँ दाबु जुयाः मखुथाय् लानाः झीसं सास्ती नये थें तुं धर्मय् सास्ती नये याः। न्हापा चाहिँ झीत चाहिँ थ्व बरोबरय् चाहिँ लुमं झी बौद्ध विद्वान मिनबहादुर शाक्यजुं चाहिँ वसपोलं धयाबिज्याःगु। वसपोल व श्रीधर शमशेर राणा रिम्पोछे न्हापा चाहिँ पासा। अले श्रीधर शमशेर राणा चाहिँ रिम्पोछे न्हापा चाहिँ पहिला वसपोल चाहिँ हिन्दू धर्मय् चाहिँ तसकं प्रख्यात, अत्यन्त चाहिँ विद्वान, मिनबहादुर चाहिँ बौद्ध विद्वान। अले निम्हं चाहिँ गाइडया चाहिँ ट्रेनिङ छ्वलय् नापलाइबलय् श्रीधर राणां नं बौद्ध धर्म ला मस्वः मखु, उबलय् चाहिँ अध्ययन यानाबिया थें। अले गाइडया लानाः 16 13 5 दँ तकया चाहिँ दौरानय् अले मिनबहादुर दाइ व चाहिँ श्रीधर शमशेर राणा नाप चाहिँ छथाय् लाइबलय् छलफल जुइबलय् श्रीधर शमशेर चाहिँ गुरुं नं पहिला ला अथे हे, मखु, ज्वरय् ज्वरय् खः। हिन्दू धर्म र बौद्ध धर्म केही फरक छैन, उस्तै उस्तै हो, खालि शब्द मात्रै फरक, त्यस्तै त्यस्तै छ। श्रीधर शमशेर गुरुके न्यनाबियासां ज्यू हला, अथे हे धाइ। लिपा तिनि, लिपा करिब चाहिँ वसपोलय् चाहिँ लामा गुरुपिं संगति यानाः गन थाय् चाहिँ वये स्यनी तिनि श्रीधर शमशेर राणां अले लिपा प्रवचन बियाबलय् बुद्ध धर्म, हिन्दू धर्म आकाश जमिनया फरक। जिं थुल, जिं चाय्‌के धुन। हिन्दू धर्मया चाहिँ कोर्स अन्त्य जुइ, अनं च्वय् तिनि बुद्ध धर्म चाहिँ सुरु जुइ। अनात्मा हे खः। अनात्मा धकाः चाहिँ अन चाहिँ मरु, हिन्दू धर्मय् मरु। उकिं यानाः अहंकार ममकार सत्काय दृष्टि नाश यानाः दर्शन मार्ग चाहिँ अथे यानाः अरहन्त वनेगु चाहिँ मार्ग चाहिँ सुरु जुइ खतं हे बुद्ध धर्मय् च्वय्‌ला वइ। महसुस यानाबीत। उकिं यानाः थन चाहिँ धयातःगु गुरु धइम्ह लँ क्यनाबीम्ह। हला, लँ क्यनाबीम्ह तापाक्क चाहिँ गन थः मस्यू थाय् अन वनेमालीबलय् थन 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 हुँ, थयो थयो चाहिँ थाय् वइ, थयो चाहिँ चिब्यागु लँपु वइ, पिच रोड त वइ, अले चाहिँ थन थु, थयो चाहिँ छेँ वइ, थयो साइनबोर्ड तयातःगु वइ, थन वइ, थन वइ धकाः चाहिँ झीसं वनेबलय् इके बांलाक चाहिँ लँया विषयलय् न्यना वन धाःसा तसकं याउँक, अःपुक, ई सितिं मवंक, टाइम सितिं मवंक झी थासय् थ्यने फइ। अथे तुं चाहिँ महायान धर्मय् चाहिँ अध्ययन अध्यापन यानाच्वंम्ह थजु, श्रावक यानय् थजु, धर्म अभ्यास यानाच्वंम्ह गुरु नालाः गुरु संगति यानाः अभ्यास याना वनेबलय् याउँक अःपुक ई सितिं वने म्वाःक थःगु चाहिँ मेन मुख्य लँपुइ अथवा चाहिँ मेगु लक्ष्यय् थ्यंके फइ। अथे जुयाः निंतिं गुरु धइपिं चाहिँ मार्ग निर्देशक खः धकाः चाहिँ बांलाक चाहिँ धयातःगु दु। अले गुरु धइपिं कल्याण मित्र धइपिं संरक्षक नं खः। संरक्षक, झीत संरक्षण यानाबियादीपिं। छाय् संरक्षक धकाः चाहिँ झीत चाहिँ वय्‌कू संरक्षक धकाः चाहिँ झीत चाहिँ रक्षा यानाबियादीपिं। गुकथं ले धाल धाःसा झी छकः निकः न्हापा न्हापा व्यापार याः वनी। अले चाहिँ लानं ला 8न्हु 10न्हु तापाक वनाः व्यापार याः वनी। समुद्र पार व्यापार याः वनी। अले अन व्यापार याये सिधय्‌काः यक्व हे ध्यबा कमाय् जुइ। अले ध्यबा कमाय् जूगु पति ध्यबात, अले अनं चाहिँ अनेक चाहिँ सामान न्यानाः थुकी मी हयेगु सामानत चाहिँ प्वः प्वः ज्वनाः चाहिँ लिहां वइ। लिहां वइबलय् चाहिँ समुद्र कटे याये धुनलाः चाहिँ पहाडया लँ, अले जंगलया लँ लाः वइ। अले जंगलय् धकाः चाहिँ धाल धाःसा चाहिँ अन चाहिँ छु दइ धाःबलय् डाकात दइ, लुटे याइपिं। थथे कमाय् यानाः हःपिन्सं चाहिँ ज्वनावःगु धन सम्पत्ति चाहिँ लुटे यानाः कमाय् याये धकाः सोचे याइपिं अनेक चाहिँ डाकात दइ। अले अय्‌पिं व्यापारीत चाहिँ वःगु सीकाः इमिसं चाहिँ लुटे याः वइ। आः अन चाहिँ लुटे याःगु अवस्थाय् इत संरक्षण बीम्ह, व व्यापारीत बल्लाःम्ह, डाकातय्‌सं ल्वाये फुम्ह, इत चाहिँ भर माल। अन्यथा अय् चाहिँ संरक्षण बी फुम्ह, बल्लाःम्ह, वीरम्ह, आँटम्ह, अय्‌पिं मनूत चूलाः मवल धाःसा डाकातय्‌सं चाहिँ बन्दुक क्यनाः, खुकुरी क्यनाः, तरवार क्यनाः इमिसं कमाय् यानाः हःगु चाहिँ व फुक्क हे सम्पत्ति याउँक हे लुटे यानाः यंकी। यदि तर चाहिँ इमित चाहिँ भर बी फुम्ह, का ग्याये म्वाः का, धन्दा काये म्वाः। डाकात वल धाःसा खतम यानाबी, का छिमि धन्दा काये म्वाः नि धकाः आँट हिम्मत मयासें भर बी खतनां तुं उयो चाहिँ धन सम्पत्ति रक्षा जुइ। डाकातय् वल धाःसां नं डाकातय्‌सं ल्वानाः डाकातय्‌त ख्यानाः छ्वइ। याउँक अःपुक चाहिँ वं चाहिँ थः कमाय् यानाः हःगु चाहिँ धन सम्पत्ति छप्ति हे चाहिँ मतंक याउँक चाहिँ छेँय् लित हये फइ। अथें तुं चाहिँ छु ले धकाः चाहिँ धाल धाःसा झीसं धर्म अभ्यास यानाच्वंपिन्सं यक्व हे पुण्य याइ। पुण्य सम्भार माः, महायान धर्मय् नं माः, वज्रयानय् माः, पुण्य मुंके माः। अथे जुयाः चाहिँ झीसं चाहिँ गुरुपिंके न्यनाः गय् पुण्य गय् गय् याये ज्यू धकाः चाहिँ अनेक शील पालन यायेगु नं तःधंगु पुण्य, पञ्चशील, अष्टशील, दशशील, शील पालन यानाच्वन। इन्द्रियत दमन यानाच्वनी। अनेक किसिमय् चाहिँ झीसं द्यःपिन्थाय् चाहिँ न्ह्यःने स्तोत्र वाचन याना परित्राण याइ। अनेक चाहिँ झीसं गुरुजुपिं सःताः चाहिँ सूत्र पाठ याकेगु चाहिँ ज्या याइ। भन्तेपिं सःताः भन्तेपिन्त चाहिँ छेँय् छेँय् भोजन याकेगु पुण्य ज्या याइ। वसपोलपिन्त चीवर दान यायेगु, वस्त्र दान यायेगु, अय् चाहिँ ज्या याइ। आपालं चाहिँ ध्यबा दुपिन्सं चाहिँ विहार दय्केत जग्गा चाहिँ दान यायेगु, विहारय् दय्काः दान यायेगु, अथे यानाः चाहिँ बियाइ। हला, अनेक किसिमं दान प्रदान, विहार दय्कूथाय् चाहिँ चन्दा चाहिँ तयेगु, बांबांलाःगु चाहिँ धर्मया चाहिँ तयेगु चन्दा तयेगु, चैत्य चाहिँ दय्केगु ज्या याइ, धर्मधातु तयेगु ज्या याइ, विभिन्न चाहिँ बौद्ध धर्मया चाहिँ देवदेव चाहिँ तयेगु ज्या याइ, विहार दय्केगु चाहिँ ज्या याइ। अनं चाहिँ गरिब चाहिँ तसकं नये मखंपिन्त झीसं ध्यबा, अन्न, लं, वस्त्र छु फु चाहिँ इमित चाहिँ अथे बी। म्हमफुपिन्त चाहिँ झीसं सेवा याः जुइ। हला, टोलय् चाहिँ विकास यायेत चाहिँ झी विकासया ज्या चाहिँ फुक्कं मिले ज्या अथे यानाः चाहिँ याः जुइ। अनेक किसिमया चाहिँ झीसं पुण्य झीसं मुंकातःगु दइ। अले व हे पुण्यया कारणं यानाः ला झीसं भिंगु चाहिँ जन्म कयाः मेगु जन्मय् नं धर्म अभ्यास याये फइ। आः थन चाहिँ छु धयातल धाःसा झीसं अथे यानाः चाहिँ मुंकाःगु पुण्य गुगु चाहिँ व्यापार यानाःगु धन सम्पत्ति थें। अले उलिमछि पुण्य मुंकातःगु नं मुंकातःगु छुं छगू कारणं यानाः व पुण्य फुक्क हे नष्ट जुयाः नाश जुइ फु, खतम हे जुइ फु, छगू कारणं यानाः। व चाहिँ व्यापारया चाहिँ कमाय् यानाःगु चाहिँ धन सम्पत्ति दागछम्हय्‌सं सुचुकय् लुटे यानाः काये फु धइथें तुं। झीसं चाहिँ गुरु सेवन मरुपिन्सं बांलाक चाहिँ सी मखु। पुण्य जकं यात पुण्य मुंकल, तर चाहिँ अत्यन्त हे चाहिँ चित्तयात दमन याये मफयाः, इन्द्रियत दमन याये मफयाः, प्रलोभन, लोभवश, अर्थात् तंया वशय्, ईर्ष्याया वशय्, अभिमानया, अहंकारया चाहिँ वशय् लानाः ततःधंगु जघन्य अपराध चाहिँ यदि चाहिँ झीगु जीवनय् याये लात धाल धाःसा उलिमछि चाहिँ जीवनय् चाहिँ झीसं चाहिँ अत्यन्त दुःख सियाः मान व चाहिँ झीसं कमाय् यानातःगु पुण्य क्षणभरय् चाहिँ खतम जुइ धकाः चाहिँ धयातःगु दु। आः पुण्य जकं मुंकल, उके चाहिँ इन्द्रिय दमन यायेगु चाहिँ समर्थवान अथे मरुनि। अथे जुयाः निंतिं उलिमछि पुण्य मुंकाः छुं चाहिँ जीवनय् चाहिँ तंया वशय् लानाः जितः चाहिँ थथे यात, जितः थथे धाल धकाः मेपिन्त चाहिँ छुराछारां सुयाः वयाः स्यानाबिल धाल धाःसा प्राणी हत्याया पापं चाहिँ फुक्क हे वया पुण्य नाश जुयावनी। खतम हे चाहिँ जुइ। धायेबलय् जिन्दगीलय् उलिमछि अथक प्रयास यानाः चाहिँ सञ्चय यानातयागु पुण्य क्षणभरय् चाहिँ मन्त। आः थन्थाय् चाहिँ झीसं चाहिँ गुरु संगत यानाः गुरुया चाहिँ निर्देशन कयाच्वनागु चाहिँ जूसा गुरुं इत चाहिँ फुक्क हे कनातःगु दइ नि, छिमिसं चाहिँ थथे याये मज्यू, अथे याये मज्यू। उलिमछि कमाय् यानातःगु पुण्य नं क्षणभरं चाहिँ खतम जुइ धकाः चाहिँ धयातःगु जुयाः उइ चसंक लुमना वइ। ओहो, थथे यात धायेबलय् जिं जिन्दगीभर उलिमछि चाहिँ जि पुण्य कमाय् जुइ धुंकल। उलिमछि यानागु ला क्षणभरं चाहिँ नष्ट जुल धायेबलय् ला जिगु चाहिँ जीवन ख्यलय् मन्त धकाः चाहिँ वं चाय्‌के फइ। हला, आः उखुन्हु हे मिलारेपाया चाहिँ झीसं बाखनय् झीसं चाहिँ वल। लास्टय् वसपोलया चाहिँ निर्वाण धयागु चाहिँ अवस्था चाहिँ थ्यंबलय् व चाहिँ छाक बुवा धयाम्ह चाहिँ गेसे गु चाहिँ विद्वान नं खः व। सःस्यूम्ह नं खः, उलिमछि शास्त्र चाहिँ ब्वनातःम्ह नं खः, बुद्ध धर्मया व्याख्या यानाः चाहिँ कने सःम्ह नं खः। आः उइके ईर्ष्या डाहा वल। थ्व चाहिँ मिलारेपा चाहिँ गुरुइत चाहिँ सकसिनं चाहिँ मानय् याः। उइत हे चाहिँ सत्कार याइगु, सकसिनं तारिफ प्रशंसा याइगु। उइस्यां चाहिँ बांलाक चाहिँ शास्त्र ग्रन्थ चाहिँ ब्वना दइम्ह ला जि, व ला छुं हे ब्वना मत। वाद विवाद नं चाहिँ जिं याये फु, मेपिन्त नं बांलाक चाहिँ सन्तोषं चाहिँ कने फु, झन जितः चाहिँ मान मर्यादा मरु। हला? धाःबलय् उइ चाहिँ गुरु संगत मर्या ईर्ष्या लानाः, डाहलय् लानाः मिलारेपायात खतम याये। व चाहिँ मन्त्र धकाः चाहिँ धाल धाःसा अले तिनि जिगु महत्व बढे जुइ, जिथाय् सकलें चाहिँ न्यं वइ, जिगु चाहिँ सत्कार बढे जुइ, जिगु मान मर्यादा बढे जुइ। अय् चाहिँ डाह चित्त गुरु संगत मरुबलय् व चाहिँ डाह ईर्ष्या चाहिँ रूपी उइके चाहिँ चित्तयात वं दमन याये मफुत। स्वतः चाहिँ थः तयातइम्ह मिसा छम्हय्‌सित बिख मिसे यानाः धौ दान, व नं चाहिँ अत्यन्त हे तःधंम्ह बुद्धत्वया पथ मार्गय् चाहिँ थ्यने धुंकूम्ह, बोधिसत्व चाहिँ भूमिइ थ्यने धुंकूम्ह अनित चाहिँ व चाहिँ धौ बिख दुगु चाहिँ दान याके छ्वः। धाःबलय् जघन्य अपराध। वं चाहिँ जिन्दगीलय् न्ह्याक्व हे चाहिँ वं चाहिँ पुण्य यानातःगु दःसां हे क्षणभरय् चाहिँ नष्ट जुयाः नरकय् थ्यंके वनेमाल। अथें तुं देवदत्तया उदाहरण झीसं चाहिँ सि हे स्यू। ला बुद्ध भगवानप्रति ईर्ष्या यानाः बुद्ध भगवानत छु जक मयाः। अय्‌लाः त्वंकाः चाहिँ किसि छ्वयाः चाहिँ बुद्ध भगवान ध्यान च्वना बिज्याःथाय् चाहिँ ख्याके छ्वल। गृद्धकूट पर्वतय् अन चाहिँ ल्वहंतं चाहिँ चियु धकाः चाहिँ ल्वहंतं चाहिँ कय्‌का हल। अय् अय् अपराध यात। उकिं थ्व चाहिँ जिन्दगीलय् जघन्य चाहिँ अपराध जूवनाः धर्मावलम्बी चाहिँ जुयाच्वंसां नं मुंकातःगु पुण्य क्षणभरं चाहिँ फी यः। पश्चाताप चालेमाल यः। गथे कि चाहिँ झीसं जिन्दगीभर कमाय् यानाः सम्पत्ति डाकुतय्‌सं लुटे याये थें तुं। उकिं अन थाय् लाक चाहिँ झीसं होश तये मफुत, चाय्‌के मफुत धकाः चाहिँ धाल धाःसा धर्म चाहिँ झीगु नष्ट जुइ यः। अले चाहिँ उकिं चाहिँ गुरु झीत माया माः। गुरुं चाहिँ झीत चाहिँ धर्मया उपदेश बिया बिज्याइ। थथे यायेमाः, अथे यायेमाः, थन्थाय् थन्थाय् चाहिँ थयो थयो वयो। आः अले चाहिँ गुरुया चाहिँ हानं निगरानी नं दयो, निरीक्षण नं दयो। आः शिष्य थयो अवस्थाय् चाहिँ च्वनाच्वन, थयो अवस्थाय् लानाच्वन। वं चाहिँ थन्थाय् तःसः याये मफुत धाःसा मछि चाहिँ वं चाहिँ जिन्दगीभर मेहनत याः अभ्यास सितिं वनी। आः थुइत रक्षा यायेमाः धकाः चाहिँ गुरुं उइत पिहां वःगु तं अर्थात् लोभ, गुलें चाहिँ लोभ चित्तं नं जघन्य अपराध याये यः। लाख ध्यबा चाहिँ जितः प्राप्त जुइ, उलिमछि ध्यबा प्राप्त जुइ धकाः लोभ चित्तं यानाः मेपिन्त स्याः जुइ यः। आः थुके चाहिँ व चाहिँ थ्व चाहिँ छाःगु बुवा चाहिँ व केसें नं गु चाहिँ व धौ बीके छ्वःबलय् व मिसा व ला चाहिँ लोभय् तःक्यं वं केसे जक चाहिँ वया ईर्ष्या जुयाः, ईर्ष्या चित्तयात दमन याये मफयाः मिलारेपा गुरुयात चाहिँ बीके दु धौ बीके छ्वत। व वंम्ह मिसा ला वं चाहिँ तसकं मूल्यवान इयु बियो। व इयुया लोभय् अप्पाय्‌धंम्ह गुरुयात बिख दान ब्यु, बिख चाहिँ दु धौ दान ब्यु वन। व लोभय् लात, चाय्‌के मफुत। आः व मिसा नं चाहिँ व चाहिँ केसे नाप चाहिँ च्वनाः धर्म सय्‌काच्वन जूसां छु याये, उयो चाहिँ पुण्य फुक्क हे सितिं वन। उकिं गुरु धइम्ह छम्ह संरक्षक खः। वं चाहिँ थः शिष्यपिन्त जिन्दगीभर अथक अभ्यास यानाच्वंगु पुण्य थुथु कारणं चाहिँ नष्ट जुइ धकाः चाहिँ इमित चाहिँ चेतना बियातःगु जुयाः अय् अवस्थाय् चाहिँ थ्यनीगु अवस्थाय् व चाहिँ शिष्यपिन्त रक्षा याना बिज्याइ। उकिं गुरु धइम्ह चाहिँ थन संरक्षक नं खः। छगू चाहिँ मार्गनिर्देशक लँ क्यना बिज्याइम्ह, छगू संरक्षक। आः अथे हे गुरु धइम्ह चाहिँ नाविक नं खः, नाविक माझी, डुंगा चाहिँ चले याइम्ह माझी व नं चाहिँ खः। आः गुकथं ले धाल धाःसा गुबलें गुबलें चाहिँ झी खुसि, खुसिया तब्या तःधंगु खुसि थु वारिं उखे पारि वनेमाः। खुसि चाहिँ पार याये माल यः। खुसि पार याये माःगु अवस्थाय् आः डुंगा ला दइ, थः डुंगा ला चाहिँ चले याये सइ मखु। अले चाहिँ गुलिं चाहिँ जान्या जुइ यः, हे, झीसं चाहिँ चले यायेगु का, बांलाक चाहिँ चले याये माःगु मखु या। आः अन पारिं उखे पारि वनेमाः, थः लः चाहिँ थ्व चटंच कयाः थुखे थुखे लः फायेगु ला खः नि धकाः चाहिँ व चाहिँ च्वनी। वं चाहिँ चले यानाबीम्ह माझीत, नाविकयात वास्ता मयात धकाः चाहिँ धायेबलय् डुंगा चले याये मसः, लः नं बांलाक छ्वये मसः, उखें वारि पारि वनी हे मखु, बांलाक चले याये मसः। अर्थात् हानं चाहिँ भ्रिभ्रि चले यानाः दथुइ थ्यंकाः चाचा, चाचा, चाचा हिल, उखे वने हे मफु। अथें चाहिँ टाइम सितिं वन। अथे नं चाहिँ जुइ। हानं चले याये मसः का। वं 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 बिचय् थ्यंकाः लः दुहां वयाः फातपुलाः अन चाहिँ खुसि क्वब्वानाः थःयो प्राण थ्यंक नं वने फु। नाभिक चाहिँ मदय्क चाहिँ जान्य जुयाः चाहिँ सनला। आः गुरु रूप नाभिक चाहिँ दुम्ह, चले याइम्ह माझी दुम्हय्सिया थः चाहिँ च्वँ जक च्वंसा गात, याउँक चले यानाः थुखे पारिं उखे पारि झीत याउँक अःपुक ई नं म्हचाय्क तयाबी, वइ माःथाय् थ्यन। गुरु धइम्ह चाहिँ छु ले धाल धाःसा पार तरे याइम्ह धाःगु, संसार रूपी चाहिँ भवचक्र दुःख सियाच्वंगु, अयोपाखें चाहिँ पार तरे यायेगु मोक्षयो मार्गय् माःगु कथं तयाबीम्ह शिष्यपिन्त। भवचक्र संसारयो चाहिँ, संसारयो दुःखं मुक्त यानाः मोक्षयो मार्ग चाहिँ पार याना चाहिँ बियाइम्ह। गुरु चाहिँ मन्त ला चाहिँ अथिया चाहिँ व चाहिँ दुंगा चाहिँ बिचय् चाचा हिलाच्वं थें, लः दुहां वयाः चाहिँ फातपू थें, अथवा चाहिँ चले मजूक अथें चाहिँ किनाराय् लानाच्वं थें लाइ। गुरु चाहिँ संगत मदय्क चाहिँ धर्मय् चाहिँ न्ह्यावंम्ह पति शिष्यपिं, कुलपुत्र, कुलपुत्रीपिं नाभिक मन्त ला चाहिँ भवचक्रया तुं हे ततः क्यनाच्वनी। तरे याये फइ मखु, व हे भवचक्रय्। थःम्हं चाहिँ बांलाक चाहिँ चले याये मसल, न्ह्याः याःसां नं भवचक्रय्। छाय् गथे याये माः, छु याये माः, लः गथे न्ह्याके माः, वं चाहिँ मस्यू। स्वयेबलय् चाहिँ लः न्ह्याकू थें च्वं, वं धर्मय् अभ्यास याः थें च्वं, अथे हे चाहिँ खः, धयातःगु अथे हे खः। लः चाहिँ अय् यानाः स्वइ स्वइ मवं। छाय् धाःसा गुकथं वनेमाः गयो अनुभव ला माझीके जकं दु। उकिं चाहिँ माझी मतसे चाहिँ जहाज चले यायेगु व गुरु बिना भवसागरं चाहिँ मुक्त जुयावनीगु चाहिँ अथे हे चाहिँ नाभिक मरु चाहिँ दुंगा थें चाहिँ जुल। उकिं चाहिँ गुरुइत नाभिक भवसंसारं चाहिँ तरे यानाः मोक्ष मार्गय् चाहिँ याउँक अःपुक थ्यंकाबीम्ह नाभिक चाहिँ समान खः धकाः चाहिँ गुरु। उकिं चाहिँ गुरुया चाहिँ आवश्यकता। उकिं मिलारेपा गुरुं नं चाहिँ मिलारेपां नं थःयो चाहिँ जीवनकालय् अत्यन्त तःधंम्ह मार्पा गुरुइत सेवन यानाः याउँक अःपुक दुःखमय संसारं मुक्त जुया तयाबीत, थःयो पाप नं चाहिँ उलिमछि जीवनय् अपराध याःगु अयो नं चाहिँ शोधन यानाबीत, वसपोलं मार्गनिर्देशक यानाबिज्यात, वया चाहिँ निर्देशिक लँपुइ थाय् थासय् गुफा गुफाय् गुरुं धाःगु अनुसार चाहिँ वं यानाबीत सिद्ध प्राप्त नं जुल, पुण्य प्राप्त नं जुल, याउँक अःपुक चाहिँ थ्यन। उकिं गुरुयात नाभिक, गुरुयात मार्गनिर्देशक, गुरु संरक्षक खः धकाः चाहिँ धयातःगु दु। उकिं चाहिँ गुरु संगत चाहिँ झीसं यायेमाः धकाः चाहिँ झीसं धयातःगु दु। अले गुरुपिं संगत यानाः गुरु नाला वनीबलय् अले व वनीपिं शिष्यपिन्सं नं बांलाक चाहिँ होश यायेमाः, सीकेमाः। गुरुयाके गयो गुण दयेमाः ले, गय्‌म्हय्‌सित चाहिँ गुरु नालेगु, गुरुइत नं परीक्षा यानाः स्वयेमाः। गुरुयाके गयो गयो गुण दु, गयो चाहिँ गुण दुम्हय्‌सित चाहिँ, छुं हे ज्ञान मरुम्ह, छुं हे चाहिँ धाये मसःम्ह गुरु धइगु ला जुइ मखु। हानं चाहिँ गुरु चाहिँ खः थें चाहिँ च्वंसां नं उइके चाहिँ मखु मखु गुण दयाच्वन ला व नं चाहिँ मज्यू ला। अयो चाहिँ यक्व हे चाहिँ झीसं चाहिँ स्वया वनेमाः। उकिं गुरुयो चाहिँ छु ले धाल धाःसा महायान धर्मय्, वज्रयान धर्मय् ला गुरु अपरिहार्य जुल। गुरुके चाहिँ दयेमाःगु गुण। गुरु चाहिँ एक नम्बरय् महायान धर्मय् चाहिँ गुरु कल्याण मित्र चाहिँ जुयाच्वंपिंके बोधिसत्व संवर शील पालन यानाच्वंम्ह जुइमाः गुरु। बोधिसत्व संवर शील धकाः चाहिँ धायेबलय् झी श्रावक यानय् जुयाच्वंगु पञ्चशील, अष्टशील, दशशील पूरा हे जुल। व बाहेक नं चाहिँ हानं 18 टा प्रकारयो चाहिँ बोधिसत्व संवर शीलयो नं पालन यायेमाः। खला, उके चाहिँ अनेक किसिमयो चाहिँ खँत वइका। उके बोधिसत्व संवर शील धकाः वइबलय् करुणा चाहिँ तयेमाः, मेपिं सकसित चाहिँ प्राणीपिन्त चाहिँ करुणा तयेमाः, करुणा मदुम्ह चाहिँ गुरु जुइ हे फइ मखु धकाः चाहिँ अर्थ चाहिँ व्याख्या यानाच्वंगु चाहिँ दु। अले हानं बोधिसत्व संवर शीलय् 18गू चाहिँ दु, उके चाहिँ वइबलय् चाहिँ हरेक चाहिँ मेमेगु शील नं चाहिँ दु। गय् शील धकाः चाहिँ धाल धाःसा गुलिं बुद्ध धर्मय् लगे जुयाच्वंपिं श्रावक यानय् थेरवादी अत्यन्त हे श्रद्धापूर्वक जागरुक जुयाः विहारय् वनाः भन्तेपिनिगु चाहिँ अन चाहिँ निर्देशन अनुसार चाहिँ जुयाः अनेक चाहिँ बुद्ध पुजा, अनेक चाहिँ परित्राण पाठ, अन यो चाहिँ मार्गय् वनाच्वंपिं श्रावक यानी धाइ। अले बोधिसत्व चाहिँ संवर शील पालन यानाच्वंम्ह महायान गुरुया संवर शीलय् थथे चाहिँ श्रावक यानय् अत्यन्त हे श्रद्धा तयाः जागरुक जुयाः अथक प्रयास यानाच्वंम्हय्सित उइत चाहिँ श्रद्धा स्यंकाः आम चाहिँ श्रावक यान धयो चाहिँ उलि ख्यले मरु। अरहन्त जुयाः निर्वाण जुइ ला छुं छु का, साधारण जुल का। जिमिगु चाहिँ महायान धर्म चाहिँ गुलि तःधं थयो थ्व का चाहिँ यानेमाः मज्यू, आम त्वःति धकाः चाहिँ इमित निराशजनक चाहिँ उके अश्रद्धा पैदा जुइयो। उइत चाहिँ धर्मयात बिथुलि जुइयो, चित्त अलमल जुइयो, अयो ज्या याये मज्यू। उकिं धात्थेंम्ह महायानम्ह गुरुं श्रावक यानय् चाहिँ मेहनत यानाः उके श्रद्धा तयाः हला, उ किसिमं ज्या यानाच्वंम्हय्सित उके हे प्राथमिकता बिया बिज्याइ ज्यू। छिमिसं बांलाः थःगु मन अनुसार ज्या यायेगु खः, श्रद्धा अनुसार ज्या यायेगु खः, याना बिज्याहुँ। उइत बिथुलय् यानाः महायान धर्मय् चाहिँ पल्टे यानाः थःगुलिं चाहिँ हे धकाः चाहिँ अयो सोचे याये मज्यू। व जुल ला संवर शील स्यनी, 18ता ला। अले अथे महायान चाहिँ धर्मया उद्देश्य दुम्ह जि चाहिँ बुद्धत्वया हे, भगवान बुद्धपिं थें हे बुद्धत्व प्रयास यायेगु, बोधिसत्वया आचरण चाहिँ जिके चाहिँ उत्पत्ति यायेगु, सकल सत्त्व प्राणीपिन्त हित यायेगु, उकिया लागि चाहिँ बुद्धत्व हे प्राप्त याये धकाः चाहिँ अत्यन्त हे चाहिँ तःधं श्रद्धा पिकयाः महायान धर्मय् चाहिँ अध्ययन यानाः, अध्यापन यानाः, गुरुपिं संगति यानाः तसकं बांलाक जुयाच्वंम्हय्सित इमित निराशा जुइगु किसिमं, आम सिक्क हे थाकु का बाबु, हला, तसकं थाकु। ओहो, थयो थयो दुःख सीमाः, महायानय् अथे दुःख सीमाः, थयो यायेमाः, अयो यायेमाः। अथे यानाथें जिं चाहिँ खास चाहिँ महायानपिन्त चाहिँ वया धकाः चाहिँ मधया। बरु चाहिँ थ्व चाहिँ श्रावक यान धर्मय् सिक्क हे अःपु, चतुरार्य सत्य, पञ्चशील, अष्टशील, आर्य अष्टाङ्गिक मार्ग अभ्यास यानाः तृष्णा मदय्काः यंक अःपुक निर्वाण जुइ, छाय् बेकारय् अथे सनाच्वनीगु धकाः महायान धर्मय् अत्यन्त श्रद्धा दुम्ह, जागर दुम्हय्सित नं चाहिँ चित्त क्वकायेगु उके चाहिँ यानाः चाहिँ हानं श्रावक यानय् परिवर्तन याये व नं स्वये मज्यू, व नं चाहिँ उयो मूल आपत्ति नं। उके संवर शीलय् च्वंम्ह चाहिँ गुरुयाके अयो चाहिँ गुण नं चाहिँ अयो चाहिँ शील चाहिँ दयेमाः। व बाहेक चाहिँ महायानयो चाहिँ मेगु चाहिँ अनेक शील चाहिँ च्वयातःगु दु। बोधिसत्व चाहिँ संवर शीलय् छु ले धाःसा बोधिसत्व चाहिँ संवर शील युक्तम्ह चाहिँ गुरुयाके उइन गुरुया प्रति चाहिँ श्रद्धा तयाः त्रिरत्न प्रति बुद्ध रत्न, धर्म रत्न, संघ रत्नयात नियमित न्हिथं चाहिँ पुजा यानाच्वंम्ह जुइमाः। अले गरिब गुरुबा रोगीपिं बिरामीपिन्त चाहिँ स्याहार यायेगु, सेवा यायेगु अयो भावना दुम्ह जुइमाः। अले मेपिनिगु चाहिँ गुणयात प्रशंसा यानाः कनीम्ह अयो चाहिँ स्वभावम्ह जुइमाः। मेपिन्सं भिंगु ज्या याःगु, पुण्यया ज्या याःगु, अइत चाहिँ खुसीपूर्वक चाहिँ अनुमोदना, पुण्यानुमोदना याये फुम्ह अयो चाहिँ जुइमाः। अले व पुण्य चाहिँ फुक्कय् चाहिँ गुलि नं चाहिँ मुंकातःगु परिणामना थ्व फुक्कय् पुण्य जिं बुद्धत्व चाहिँ जुइ फयेमा, जगत हित याये फयेमा धकाः परिणामना यायेमाः। अले चिन्तामयी प्रज्ञा, भावनामयी प्रज्ञा, सुतमयी प्रज्ञाया चाहिँ विकासय् अत्यन्त अभ्यास यानाः चाहिँ जुयाच्वंम्ह चाहिँ जुइमाः। अले चाहिँ थ्व चाहिँ गुरुपिं, महायानपिं गुरुपिं रातया चान्हय्या न्हापांगु प्रहर व चान्हय्या अन्तिम प्रहरय् द्यनी मखुम्ह, अन नं मद्यंसे ध्यान अभ्यास याइम्ह अयो चाहिँ जुइमाः। अले चाहिँ थन गुरुपिंके खानाया नयेगु मात्र आहार चाहिँ सम्बन्धी सेवन बांलाक स्यूपिं जुइमाः। यक्व त्यंक नं मनयेगु, तसकं कम नं मनयेगु ला अयो चाहिँ जुइमाः। अले थःत चाहिँ मेपिन्सं निन्दा याःसां, ब्वः ब्यूसां, गिजय् याःसां, हेस्याःसां सह यायेगु बानी चाहिँ दुम्ह जुइमाः। अल्छिम्ह चाहिँ मज्यू। स्मृति सम्प्रजन्य चाहिँ यक्व हे चाहिँ दुम्ह चाहिँ जुइमाः। अले न्ह्याबलें चाहिँ थःगु दोष क्लेश फुकेत चाहिँ प्रयत्नरत जुयाच्वंम्ह जुइमाः। थ्व चाहिँ बोधिसत्व चाहिँ संवरया चाहिँ शील अय् दुम्ह चाहिँ गुरु जुइमाः। उकिं चाहिँ झीसं महायान धर्मय् चाहिँ अभ्यास यानाच्वंपिन्सं आः गुरु नालेमाः धाल। धाःबलय् गुरु स्वः वनीबलय् थःत चाहिँ चिउजे जूम्ह, मिले जुइम्ह चाहिँ गुरु स्वयेबलय् थ्व बिचाः यानाः स्वयेमाः। अय् गुणत चाहिँ खनेमन्त, मेमेगु चाहिँ गुरुके चाहिँ मखु मखु गुणत अय् खनेदत ला अय् गुरु सेवन यानाः झीसं चाहिँ मज्यू। ला गुरुं चाहिँ तसकं चाहिँ बांलाः महायानय् गुरु, वं चाहिँ निगरानी यानाच्वनी शिष्यपिन्त। निगरानी यानाः थुम्ह थुम्ह शिष्यके थय् थय् क्लेश बाकि दनि। क्लेश झीयो चाहिँ खनेदय्क वयो चाहिँ क्लेशत दनि का। खनी हे मखु दबय् जुयाच्वंगु क्लेशत दनि। अय् तक हे चाहिँ गुरुं खंकाः थ्व शिष्यके तसकं मसिंच रूपय् थय् तक क्लेश दनि। थय् तक चाहिँ क्लेश दनि धकाः चाहिँ गुरुं चाहिँ उइत चाय्काः, आः थ्व दुम्ह चाहिँ थुलि दुम्ह क्लेशयात थुकथं चाहिँ निवारण यायेमाः धकाः चाहिँ सीके फुम्ह गुरुपिं माः। मार्पा गुरुं नं अथे हे मिलारेपायो चाहिँ दुने थ्यंक च्वंगु दबय् जुयाच्वंगु क्लेशत चाहिँ सीकाः थुइत निवारण यायेत थुइत थय् थय् परीक्षा कायेमाः धकाः चाहिँ परीक्षा यानाबियाः हला। उकिं चाहिँ अय् गुण दुम्ह जुइमाः। अले 2 नम्बर चाहिँ झीसं चाहिँ महायान धर्मय् गुरु सेवन, गुरु नालीम्ह चाहिँ गुरुके बोधिसत्व चाहिँ चर्या बारे आपालं सःस्यूम्ह जुइमाः। बोधिसत्व चाहिँ अभ्यास यायेत सत्पारमिता, दान पारमिता, शील पारमिता, क्षान्ति पारमिता, वीर्य पारमिता, ध्यान पारमिता, 10गू पारमिता चाहिँ अभ्यास याये। मेपिन्त हित याये, उपकार याये, अय् विषयलय् बांलाक स्यूम्ह। थय् थय् चाहिँ जीवनय् थकथं थकथं यायेमाः धकाः चाहिँ बांलाक चाहिँ स्यूम्ह अय्म्ह चाहिँ जुइमाः। अले हानं शास्त्र व चाहिँ सिद्धान्त, बोधिसत्वया चाहिँ शास्त्र, उकी बारे चाहिँ महायानया शास्त्रय् चाहिँ धयातःगु थन्थाय् थर, धयातःगु थन्थाय् थर, धयातःगु अय् बारे चाहिँ फुक्क चाहिँ स्यूम्ह पट्टि, सिद्धान्त बारे अय् स्यूम्ह जुइमाः। उकी अलमल जुल ला चाहिँ छु जुइ धाःसा शिष्यपिन्त चाहिँ वं अभ्यास यां यां वल ला बिचय् थ्यन ला शिष्यपिन्सं चाहिँ, आः अन थाय् छु याये धकाः चाहिँ न्यनाबलय् जवाफ बी सइ मखु गुरु। जिं नं चाहिँ ग्व थुलि जक चाहिँ सय्का तया, अन उपरान्त चाहिँ सय्के मफुत, अथवा चाहिँ जिं नं न्यना मते धाल ला शिष्यपिं नं अलपत्रय् लाइ। अनं चाहिँ छु अभ्यास गथे याना वनेगु? उकिं शास्त्र व सिद्धान्तया बारे चाहिँ बांलाक चाहिँ सःस्यूम्ह चाहिँ अय्म्ह चाहिँ जुइमाः हला। अले चाहिँ गुरु करुणावानम्ह जुइमाः। करुणावानम्ह। शिष्यपिनि उपरय् करुणा तया। करुणा चाहिँ मन्त ला चाहिँ व गुरुं चाहिँ छु ले धाःसा करुणावान मजुल ला थःयु थःम्हं सय्का सीका तयु चाहिँ फुक्क विद्या बी मखु। उके लुके यायेगु। थ्व चाहिँ थ्व नं कनी ला, नं कनी ला, थ्व चाहिँ कनी मखु। तसकं गुइये गुइये कनी मखु, कना ज्यूतले चाहिँ कनी। अय् चाहिँ छगू वय्। अले करुणा धयो चाहिँ मन्त ला उइके पक्षपात भावना वय्। थुम्ह छम्हय्सिनं बांलाक चाहिँ झीत चाहिँ स्वः, थुम्ह मस्वः, उइत कन्यु, थुइत कन्यु, उइत कन्यु मखु, अय् भावना चाहिँ वय्। करुणा मन्त ला चाहिँ उइके चाहिँ तं बढे जुइ, शिष्यपिनि चाहिँ उपरय् व्यवहार पाइ ला अर्जिय। उकिं करुणा दत ला चाहिँ वं थःम्हं चाहिँ सय्कातःगु विद्या पक्षपात मदय्क फुक्क शिष्यपिन्त उति हे खनाः फुक्कसित हे चाहिँ सुचुक हे बियावनी। मिलारेपायुलिं नं चाहिँ लास्टय् मार्पा गुरुं थोपागाइत धयाबीत, स्व थोपागा, छं स्वयेबलय् गुरुइत चाहिँ उलिमछि चाहिँ जिं चाहिँ थन च्वना, तर चाहिँ बांलाक चाहिँ दक्षिणा बी मफु, मेहनत यानाः जिं कमाय् याये मफुत। बांलाक चाहिँ गुरुइत चिर्जय जुइक सन्तुष्ट रूपं चाहिँ दक्षिणा बी मफुया कारणं यानाः गुरुं जितः चाहिँ पूरा शिक्षा मबिल। गुरुं चाहिँ ल्यंकल थें च्वं, पूरा मकन जुइ धकाः चाहिँ छं शंका वये फु। जिं ला चाहिँ जाःगु घलय् च्वंगु फुक्क हे प्वंका बी थें फुक्क हे चाहिँ छन्त बियागु दु नि। अझ चाहिँ छम्हय्सित जक कनेमाःगु चाहिँ डाकिनी करुणा तन्त्रया उपदेश नं छन्त बियागु दु धकाः चाहिँ धयाबिया। उकिं करुणावानपिं गुरु जुल ला अथे जुइ। हानं गुलिस्यां चाहिँ शंका जुइ फु। करुणा चाहिँ बान हं, मार्पा गुरुं ला चाहिँ उइत चाहिँ अत्यन्त हे दुःख जकं बिल उइत। उलिमछि चाहिँ छेँ दय्के बिल। मेपिं ग्वाहालि काये मरु हं, याकःचित याकेबिल, याकःचां ल्वहं ल्हये हल, याकःचां चा ल्हये हल, याकःचां चा न्हाल। ल्वहं छगः मेपिन्सं तये हलं नं चाहिँ लिकाय्के बिल, उइत हे ब्वः बिल। हानं चाहिँ अभिषेक काः वःम्हय्सित चाहिँ छाय् च्वनु धकाः चाहिँ धयाः अन हे सफुल, भ्वाः ल्वाकं च्वाल। धाःबलय् करुणावान गथे धायेगु धकाः चाहिँ अथे वने फु। तर चाहिँ छु ले धाःसा गुरुं उया प्रति अत्यन्तै अपार चाहिँ करुणा दु। वं पाप यानाः व पाप न्हंकेमाः, फुकेमाः। गथे याःसा चाहिँ व पाप शोधन यानाः शोधन चाहिँ जुइ। अय् बारे चाहिँ गुरुया चाहिँ सिक्क चाहिँ चिन्ता कयाः उइत चाहिँ पाप न्हंकेगु चाहिँ उपाय स्वरूप चाहिँ गुरुं चाहिँ थः तंकुल थें प्रस्थिति जुयाः चाहिँ उइत चाहिँ धर्म अभ्यास याकाच्वं। उइत चाहिँ कृपा क्रोध धाइ हं, कृपा धयागु नं करुणा हे। करुणा रूपी तं नाटक थें क्यनेगु क्यनाः उइत हे रक्षाया लागि, उइत हे भिंकेगु लागि, उइत हे झीकेगु लागि अय् चाहिँ याः। उकिं यानाः चाहिँ वास्तवय् महाकारुणिक, कारुणिक हे खः मार्पा गुरु। स्वयेबलय् उइत थ्व नाटक जक यानाः उइत हे झीकी थें व याः। उकिं करुणावान चाहिँ जुइमाः। अले गुरुपिं क्षान्तिवादी नं जुइमाः। हला, क्षान्तिवादी। क्षान्तिवादी धयागु सहनशीलता माः। शिष्यपिन्त स्यनेकने यायेबलय् दिक्क चाये मज्यू। गनं चाहिँ गु अवसरय् थः मलाःगु अवसर नं लानाच्वनी। अय्‌बलय् नं चाहिँ शिष्यपिन्सं न्यन, अले धाःसा चाहिँ दिक्क मचासे चाहिँ उत्तर बीमाः। मलाइबलय् नं चाहिँ इमिसं चाहिँ स्वयाः खना याना बीमाः। न्ह्याबलें दिक्क चाइयो, खिन्न चाइयो, हला, मलाः मलाःबलय् चाहिँ थथे जुल धकाः चाहिँ धयाः अथे जुइ जुल धाःसा व चाहिँ गुरु नं त्याग यायेमाः। अले अन अभिमान रहितम्ह चाहिँ जुइमाः गुरु, अभिमान। महायान धर्मपिं अभ्यासीपिन्सं सिक्क होश यायेमाः गुरुके अभिमान दुम्ह। गुलिं चाहिँ गुरुपिं दु। जिं स्यनु जक हे ठिक्क। जिं बियो चाहिँ अभिषेक जक हे मिले जू। जिं बियो शिक्षा जक हे मिले जू। छिपिं मेपिन्थाय् नं वन धाल, वं ब्यू आम चाहिँ मिले मजू। दीक्षा नं चाहिँ मिले मजू, अभिषेक नं मिले मजू, शिक्षा नं मिले मजू। छिमित चाहिँ आम चाहिँ अर्थ याः व नं चाहिँ मिले मजू। जिं कन्हु जक हे चाहिँ ठिक्क धकाः धयो, अयो चाहिँ अभिमान चाहिँ गुरुपिंके दय्। हला? अले व अभिमान बसय् चाहिँ थःम्हं चाहिँ मस्यूसां नं थःम्हं कन्हु हे ठिक्क। थ्व हे ठिक्क। आम चाहिँ व व्याख्या यानाः मिले मजू, आम सूत्रया व्याख्या गन यानाः वयो थन, मिले मजू, थथे जुइमाः का, थ्व का, का जिं धयो का, धकाः चाहिँ धाइ। अयो चाहिँ अभिमान धकाः चाहिँ धाइ, जिं कन्हु जक हे ठिक्क धकाः चाहिँ अथे यानाः अभिमान बस अले दुपिं गुरुपिं नं त्याग यायेमाः। न्हापा चाहिँ बुद्धकालीनय् चाहिँ दु, अयो चाहिँ, हला, अभिमानय् बुद्धकालीनय् निर्ग्रन्थनाथ पुत्र झी महावीर नं धाइ। अन हे चाहिँ 500 शिष्य दु, 500। अले 500 शिष्य दु, अन चाहिँ ध्यान क्षेत्रय् यक्व हे बल्लाः, 500पिं शिष्य। अले इमित शिष्यत माःगु चाहिँ थःगु चाहिँ ध्यान छु छु चाहिँ कनेमाः उपदेश चाहिँ कनाः 500 शिष्य प्रतिपाल यानाच्वंगु। लिपा छु जुल ले धाःबलय् उकी मध्ये शिष्यपिं स्वम्ह प्यम्ह प्यम्ह न्याम्हय्सिया बुद्ध भगवानं, शाक्यमुनि भगवानं चाहिँ वसपोलं देशना बियाबिज्याःगु सिक्क बांलाः धाल। झीस्यां बांलाः धाल। नु छकः न्यं वने धकाः न्याम्ह वन। त अले चाहिँ बुद्ध भगवान ला परिचित ज्ञान दु स्वयाबियं। अन चाहिँ निर्ग्रन्थनाथ पुत्र महावीरथाय् चाहिँ च्वंपिं शिष्यपिं थौं जिथाय् न्यं वल। आः थुमित चाहिँ भिंगु धर्मय् तयेमाल धकाः इमिगु आशय, इमिगु चित्तयात चाहिँ बिचाः यानाः ठ्याक्क म्याच जुइक, मिले जुइक आनन्द पिहां वय्क धर्मदेशना कनाबी। कनाबीबलय् इपिं न्यं वंपिं, ओहो,